मुंबई प्रदेश कांग्रेस का कौ... मुंबई रीजन कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के साथ में मिले रहे। तब हमने इसके बारे में डिस्कस किया था आ, उसका मोडालिटी आने वाले दिनों में तय करेंगे मोर्चा बिल्कुल निकालेंगे अब उनको इन्विटेशन दिया गया है खारगे जी ने खुद इन्विटेशन सारे हमारे इंडिया अलायंस के नेता लोगों को चिट्ठी लिखा है बात भी कर रहे हैं मेरे ख्याल से वो लोग भी शामिल प्रकाश अम्बेडकर जी से मैंने खुद बात की है और प्रदेश अध्यक्ष और हमारे तीन नेता लोग उनसे बात की है और महाविकास अगाड़ी के नेता लोग ने साथ बात की है उनसे और डिस्कशन बाकी है बात करेंगे ऐसा ऐसा जो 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 कर उनका कहना है कि जिस तरह से कांग्रेस है या अपोजिशन जो है वो सिर्फ सोशल मीडिया पे दिखाई देता है प्रेस कॉन्फ्रेंस पे दिखाई देता है ग्राउंड पे नहीं दिखाई देता है, इस इस कौन बोला जो वरिष्ठ पत्रकार है उनका कहना है वरिष्ठ पत्रकार तो बीजेपी का पत्रकार होगा आप देखिए कहीं भी जाके देखिए कांग्रेस में छह डिवीजन बाय मीटिंग हुआ हजारों की तादाद में लोग थे नागपुर में देखिए कितना बड़ा रैली हुआ और आने वाले दिनों में राहुल जी का प्रोग्राम आप देखिए में और गढ़चिरौली में देखिए हर जगह पे आप देखिए लेकिन बीजेपी के जो सपोर्टर पत्रकार है वो तो देख नहीं सकते क्या कर तो? सर, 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 सर ये नहीं है सर लेकिन देखिए उसमें कांग्रेस पार्टी के स्टैंड आप लोग जानते हैं पहले से हमने ये किया था तो आप जब जब चुनाव आते रहते हैं ये लोग इसी तरह के बहुत गिम्मिक करेंगे ये सब गिमिक है वो बिल पास करके कितना कितना महीना हो गया क्यों है? एक साल हो गया क्यों लागू नहीं किया एनडीए में भी इसका इसको बहुत सारे प्रदेश का बहुत सारे पार्टी सपोज किया है लेकिन इस अभी क्यों लेके आ रहे हैं ये तो पॉलिटिकल गिमिक है

और जो भाद ने दिया है उसके लिए कांग्रेस पार्टी ने स्वागत की है मल्लिकार्जुन खड़गे जी और सोनिया गांधी ने भी उसको स्वागत की है हमारे पार्टी उस पर स्वागत करते हैं अरे हमारे सरकार होते तो हम उस पर हम क्या भाग नरेंद्र मोदी से पूछ लीजिए ओके चुनाव के दरमियान में क्या क्या नहीं कर रहे हो कोई पार्टी को छोड़ना छीनना है तो उसको उत्तराधिकारी उत्तराधिकारी को बुला करके उसके भारत देते जा रहे देखेंगे सरकार आए तो बहुत कुछ करने वाले हैं हम लास्ट क्वेश्चन लास्ट क्वेश्चन देखिए चुनाव के समय में ऐसे करना उनका काम ही है लोगों को जात के नाम पे धर्म के नाम पे डिवाइड करने का कोशिश हर चुनाव के पहले बीजेपी करते रहते हैं अभी देश के विभिन्न कोने में ये लोग करने सर, का प्रयास सर, कर रहे हैं उसका जवाब यह है कि हिंदू के नाम से इन लोगों ने सरकार लाई फिर हिंदुओं में आक्रोश क्यों होना चाहिए सवाल तो हमारा वो है राज्य में भी जब खोके की सरकार आई तो हिंदू की सरकार आई करके लिखा था इन लोगों ने देश में भी हिंदू की सरकार आई कहा फिर हिंदू की सरकार होने के बाद हिंदू में आक्रोश क्यों हिंदू के नाम से सिर्फ वोट बटोरा हिंदू को लूटा हिंदू को बर्बाद किया हिंदू के बच्चों को नौकरी से बात कर दिया महंगाई बढ़ाकर उनको बर्बाद किया स्वाभाविक है कि ये लोगों में ये बीजेपी के विरोध में आक्रोश है यही उसमें लगता है क्योंकि सरकार उनकी है सरकार होने के बाद आपने देखा होगा कि ज्येष्ठ पत्रकार आ, निखिल वागले जी जब अपने प्रोग्राम में जा रहे थे तो उनको परमिशन नहीं दे रहे थे और परमिशन नहीं दे रहे थे तो भी फिर लास्ट टाइम वो परमिशन का कुछ गड़बड़ हुआ वो निकले तो उनके ऊपर बीजेपी के कार्यकर्ताओं ने हमला किया और इन लोगों ने उल्टा पुलिस ने निखिल वागले और उनके साथियों के ऊपर एक सौ एक सौ एक सौ त्रेपन एक धारा लगाए ये क्या चल रहा है तानाशाह और फिर सरकार के विरोध में ही आक्रोश निकल रहा है हिंदुओं का वो कौन सी राजनीति कर रहे हैं सरकार इसका सवाल सरकार से पूछना चाहिए और हमने तो वोट नहीं लगाए थे हिंदू की सरकार नहीं लगाए थे ना

ज्या पद्धतीनं भाजपच्या या काळ्या कर्तृत्वावर म्हणजे या राम आपल्या देशातून बाहेर निघून गेले होते त्यांनी राम भगवान श्रीरामाला पकडून आणलं अशा पद्धतीचं जे वातावरण निर्माण केलं आणि त्यांचे विशिष्ट जो नेता आहे ज्याला आता ते राष्ट जागतिक पातळीचे विश्वगुरु आहेत ते भगवान श्रीरामाचा बोर्ड घेऊन ते पुढे नेतात त्यांना मागे मागे ओळत आहेत अशा पद्धतीचं चित्र दाखवणं हे धर्मगुरूला आवडलंच नाही ना काही या धर्माच्या विरोधात फक्त पाखंडी काही महाराज असतील तेच लोक यांना मान्यता देतील पण जे हिंदू धर्माचे जे स्तंभ आहेत चार शंकराचार्य त्यांनी या सरकारच्याबद्दलचं त्यांच्या कर्तृत्वाला नापास केलेला आहे त्यांचा अवि अभी, त्यांचा अविश्वास जो विश्वास होता त्या विश्वासाला यांनी ठेच पोचवण्याचं पाप केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सा जे खरे साधू संत आहेत त्यांना बी जे पीचा मोठा राग आहे आणि ते तुम्हाला निवडणुकीत पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे हे ज्या नौटंक्या चाललेल्या आहेत भगवे कपडे घालून काही लोकांचे जे पंधरा लाख रुपये आणून देणारे जे रामदेव बाबा कुठं गेले आहेत तेच आता चार्टर्ड फ्लाईटनं फिरता फिरतात आहेत तेच चॉपरनं फिरतात आहेत स्वतःचं घेतलेलं आहे पंधरा लाख रुपये म्हणजे त्यांचे जे करोडो रुपये जे काळाधन विदेशात होतो त्यांच्या घरी आलेला आहे म्हणजे भगवे कपडे घातलेले काही लोकांनी बोललं म्हणजे हिंदू धर्माने बोललं असं काही वाटत असेल त्यांना तर ठीक आहे बिलकुल हमने कल प्रस्ताव अभी जैसे कहा आदरणीय हमारे प्रभारी जी चनिथलाजीने कलही अमारी जी से बात हुई और एक हम बड़ा प्लान कर रहे हैं क्योंकि सरकार की जो नीयत है जो एक ज्येष्ठ पत्रकार निखिल बागले के ऊपर जैसे एक सौ तिरपन ए लगाकर नॉन वेलेबल ऑफेंस लगाकर जिस तरह से पाप इन लोगों ने किया कि सही तो इनके लोगों को बीजेपी भी के कार्यकर्ताओं के ऊपर में तीन सौ सात होना चाहिए तो कि उनको मारने का गाड़ी के काज फोड़ कर उसका मारने की कोशिश की जा रही थी ये तो अपन देख रहे आपके मीडिया के माध्यम से हमने देखा है तो उस उन लोगों बीजेपी के गुंडों के ऊपर कार्रवाई होना चाहिए उल्टा उन लोगों के ऊपर हुआ लेकिन ये जो जिस तरह से दहशत सत्ता के आधार पर जो राज्य की सरकार बनाना चाहती है केंद्र सरकार के आधार पर ये सब हम लोग क्योंकि तो चुनाव का चुनाव के मोड़ में हम लोग और ऐसे समय में इन लोगों की नीयत साफ नहीं है ये डेमोक्रेसी को मानने वाले लोग नहीं है लोकतांत्रिक व्यवस्था को मानने वाले लोग नहीं है और ये सब ये कर कर हम लोगों ने सोचा है इसका प्लानिंग चालू है दो चार दिन में उस विषय पे पूरी चर्चा होगी और हम इस गुंडा राज के विरोध में लोगों को ये लोगों की लड़ाई हम लोग निर्माण पैदा करने वाले हैं और उसकी तैयारी हमारी शुरू होगी। बघा की राज्यसभेचं याच्यासाठी जी काही नावं तुमच्या याच्यातून आम्ही ऐकतो आहे टी व्हीवर रघुनाथजी राजनचं नाव तुमच्या टी व्हीवर आम्ही ऐकतो आहे कधी कधी साहेबांचं नाव ऐकून टाकतो आहे कधीकधी आमचं कन्हैया जे आहेत आमचे त्यांचं नाव ऐकतो आहे असे विविध नावं तुमच्याकडूनच आम्ही ऐकतो आहे तर आता जेव्हा तुमच्याकडून आम्ही जेव्हा नावं ऐकतो आहे तर तेव्हा काहीतरी दिल्लीतलं तुम्हाला कळलेलं असेल यामध्ये तुम्ही सांगत असाल असं आम्ही समजतो अजून कुठलंही फायनल झालेलं नाही त्यामुळे दोन दिवसात त्या सगळ्या गोष्टी होतील आणि मला वाटतं की दोन दिवसामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये राज्यसभेचा काँग्रेसचा कँडिडेट कोण राहील आणि आघाडी म्हणूनच तो कँडिडेट लढेल आणि याला बेचाळीसचा कोटा आहे आता आमच्या जो चौवेचाळीस मतं आहेत अजून दोन समाजवादी आहेत कम्युनिस्ट आहे असा आमचा कोटा आहेच आणि शिवसेना आणि शरद पवार गट आमच्याजवळ म्हणजे मोठी संख्या आहे त्यामुळे आम्ही पण एक कॅन्डिडेट अजून उभा होऊ शकतो का त्याच्यावरही आमचा विचार चालू आहे त्यामुळे सगळी तपासणी सुरू आहे देशावर दोन लाख पाच हजार कोटीच कर्ज या दहा वर्षात नरेंद्र मोदीने करून ठेवलेलं आहे भाजपने करून ठेवलेलं आहे त्याचं उत्तर पहिले दिलं पाहिजे मोठ्या प्रमाणात जीएसटीच्या माध्यमातून पैसा सर्वसामान्याचा लुटून हा पैसा कुठे टाकला गेलेला आहे मित्रोच्या घरी टाकलेला आहे राहुल गांधीजीने जो प्रश्न विचारला होता की अदानीचे हेवडे पैसे सिंगापूर आणि बाकीच्या देशा देशातून राज्यात देशात आलेत मारस एसवरून आलेत ते पैसे कोणाचे होते कसे होते पण त्यांनी त्याचं उत्तर देऊ शकले नाही आणि म्हणून या सगळ्या भ्रष्टाचारी व्यवस्थे जी निर्माण भाजपची नरेंद्र मोदीच्या रूपात निर्माण झालेली आहे याचं उत्तर जनतेला त्यांना द्यावंच लागणार आहे आज कितीही त्यांनी आपलं हे केलं डिंगडोंग केलं तरी त्याचा काही फरक पडणार नाही आपण पाहतो आहे की जो काही सर्वे येतो आहे आता विविध सर्वेतून त्याला महाविकास आघाडीतलाच पुढं दाखवलं जात आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं की रोज पुन्हा इन्क्रेज महाविकास आघाडीच्या बद्दलचं जन्मत होईल आणि जास्तीत जास्त सीटा चाळीसच्या वर या ठिकाणी महाविकास आघाडी जिंकेल थँक्यू थोड़ा 5 मिनट बस रुको आओ नेक्स्ट